खोजी तो ते आओ चपलो हळे मी नाही पाहिजे दादा तुझी मत फुलं तर जागला खिरा मन निघतो नाही जा करू दे अला दियार काही भाऊ झालो ओ सरग ताराव सरग रुके बे फेरी बोलो भाई भाई तो कही थिला जे मोहनी जो बेला कले चंदिनी यात्रा को आइबी कि चंद यात्रा को आइते टोटल आइले चंद यात्रा को भाई आइने टोटल आइले कि तिला पैसा कोडे पाइबा त पेंटिंग हेना बोलु छु हां किन मला तो भाई बाहर छति मोर पूरा पेंटिंग का बोल या नहीं फोन पे तो खरी देख कर दो जी एक कही जाई थिले अछि हेला दतरा छुटी हेला चंदनी छुटी Bakalia रे तो बड़पो आईने मिले तो बहुमन भारी दुख हां के दुख मन की दुख जोरा नहीं कथा हां अल्लाह भाई न सिले बाबू जालो अवदान करो धीरा अवदान करो धीरा धने ये बोड़ हेले कीड़ा हबो बोड़ हेले कीड़ा हबो देखो एडा खाली डेंगा हरियाणा बढ़ी जाई छी पहला मुई बोड़ हेले ना ए डेंगा से कम काम करनी भी जान जी नहीं यागी खाली काठो चला ये किछि दाणी नहीं चिरा बड़ हेले किसा होइबा तुम्हारा भिका मोर तुम्हारा भिका बाकालिया मो भाव तो जे मन दुख करबने फसीरी कथा पते कहबी आज काली लेडीज कर से आगरे गवर्नमेंट सता को आगो कला माने निकी हां यदि किरा कहि देलु कैसे लो बाजीबो बाजीबो गाड़ी की के नचड़ो कीरा कहबो या की के नचड़ो देखु जो छुआड़ा को हां पूरा छुआड़ा किरा चिले कोटिया कड़ी गिरी आई गाड़ी ने देखो एडा खाली बढ़ी जाई छी बोली नला छुआड़ा कालिया हां बा ओ चिले कोटिया गिरी गल त रागो किन जानजु नै ये बोली को अला दियार कोई बाऊ जालो किपा करू चला जो किपा करू चला जो पता पालो करे बसियालो ए बावनो किलो या तो कम सास नहीं किलो या कम नहीं आतुर कहि दी मो बात जे मन दुख करबनी बिला कहबी से कहला तो कथा रह बुझु दी ओइथा कहबी तू इंदे हेलु ना खंडे आकु आवट के हबो आवट के की कथा कहू छ पियर देखो आज मरा करे आज मरा एक नहीं ना कहली गो मन
ଡରଉଛି ମତେ ଡରଉଛି ଡରଉଛି ଶଳା ଛୁଟି ମୁଣ୍ଡେ ମୁଣ୍ଡେ ଛାଡ଼ିବିନି ଛାଡ଼ିବୁନି ନାହିଁ ଆଲୋ ଭାଇ ଧନେ ଭାଗ ଥିଲ ମୋର ବଡ଼ ଭାଉଜ ମୋର ବଡ଼ ଭାଉଜ একথা সত কি মিছল এই গা পদানে କହିବା କଥା ନାହିଁ ହଁ ଯା ଭାଇ ଧନର ଭାଗ ଅଛି ବୋଲି କିରା ସବୁଟା ଭାଗ ଅଛି କି କେମିତି ଭାଗ ଜମିଟି ଯା ଭାଇ ଧନର ଭାଗ ଅଛି ଆମେ ମାନୁଛୁ ହଁ ଯା ସବୁଟା ଭାଗ ଅଛି କି କହୁଛି ଆଉ ନାଳି ବାହାରି ସବୁବେଳେ ଭାଗ ଛଡେଇଲା ନା କାଲକା ଲେଡି ସିରିମେ ଚଟା ଘରୁ ଭାଗ ମାଗିଲୁ ନା ଭାଗ ନବ କହୁଛି ଆଉ ବାହା କରିବିନି ପଛେ ବିନା କରିଦେବି ଏଟାକୁ ବିଦା କରିଦେବୁ ଆଉ ବିନା କରିଦେବିନି ଏଇ ଭେড়ା କଥାବାର୍ତ୍ତା କଲାଠୁ ଆରେ ଭାଇ ଧନ ଭାଗ ଅଛି ରେ ମୋର ଟଙ୍କା ଦିଅର ମୋର ପିଲା ଦିଅର ଅନ୍ୟ କାମ ସବୁ ଛାଡ଼ିନା ରେ ଚାଷ ପଦାନେ ମୁଁ ଚାଷ କରିପାରିବିନି ନାଇଁ ଚାଷ କରିପାରିବୁନି ୟା ପୂର୍ବ ତ ବିକି ଦେଇକି ପାର ପଠାଣି ପଇସା ପଡେ ହଳ ଅଛି ଚାଷ କରିବେ ଆଉ ଅଛି ଯେ କରିବ ଚାଷ ସବୁ ପୁରା ବିକି ଦେଲୁ ଆଉ ଗୋଟିଏ ଅଛି ସବୁଦି ନାହିଁ ଆଉ ଗୋଟିଏ ଅଛି ଏକ ଅଙ୍ଗିରେ ପଡିଛି ଏ ଗୋଟିଏ ହଁ। ଏ ଗୋଟିଏ ଦବ ଚାଷ କରିବ କମି କିଏ ଚାଷ କରିବ ଆଁ? এটা বিকে চাষ ভাগুয়া ভাগুয়া দেওয়া নলে ভাগুয়া দিয়ে দেবা ডাক্তার লইবা তো ଆଉ ঠিক আছে তাই গেল আলো খবর মাইয়া তো জমিলো বহু অছি পড়িয়া বহু অছি পড়িয়া নাতিলা বিজার যদি বিলো হেব গাইনা କଥାନେ ହଁ এটা কুড়ি টাকি পারিবুনি কুড়ি টাকি তুই ঘাস ইয়ে করবু କହୁଛି ବିକି কিনা কইলি কতি হানি রাজে এই হুড়া খন্ড ছদে ছেলে দিও কি হুড়া ছেলে তা হুড়া মুন্ডরে বইলা 200 এইগরি ইয়া চাষ ଫେରେ କହୁଛି ମାତିଲା ବିଜାର ভোগরা মারা পইলে কবে খালি পই দিব বাহারি আইব তুই কহুছ হরি খালি গলি যাবো যাইব খমণ মালিয়া মজবিরে পুরি নইতি গাদ পুরি নইতি ভাল করি চাষ করিবু রে তোর কাম আলো আলো বড় ও বাউজালো লম্বা পুরুনা ইসো লম্বা পুরুনা ইসো মারি বসে চাষ হচ্ছে বিলো উপরি জীবন ওখানে কার নগল ଅଛି କି ପଣ୍ଠି ଅଛି ଯେ କିରା ଇଏ କରିବ আজ বিকি ତୁ দেলি ଯଦି କହିଲା ନା ଆଉ ମାଟି ବସି ଚାଷ କରିଦେବି ଆଉ ডাক্তার রানী କହିବି କି ଦେଖି ଦିଅ କହିବି ପ୍ରଧାନେ କହ ଇଏ ଚେକା ବନ୍ଧାଇ ପାରିବନି ଚେକା ହଁ କହିବି କି ଆଉ ବଳ ଅଛି। ଥର ଥର ଖାଇ ଭାଙ୍ଗୁଛି ରେ ମର ମାଛକୁ ମାଛ ମର ମାଛକୁ ମାଛ ଏକାଥରେ ଧାନ ମୁଢ଼ିବୁ ରେ ତୋର ପିଲାର একাথরে ধান
ହବନି ନା ଅମଳ କୋଉଟା କରିବୁ ଅମଳ ତ ତୋଲ ଭାଜା ଏଇ ପିଲା କଳି ହବ କି ଆମେ ଆମ କଳି ହେଲୁ ଆମେ ଆମର ଯାହା ହବୁ ଚନ୍ଦନୀ ପଡିଆ ତ ଅଛି ଏଠା ପୁଆଳ କରିଦେଲେ ବି ଚଳିବ ହଁ ଆଉ ଦିଅର କହି ବାଉଜ